अजी सुणो कोनी रावळा। बोल। आज मैं मार्केट गी, कपड़ा कियां लाग्या? तो ठीक ही है, चोखी लागे जाणे खच्चर ने पहरायड़ा। खच्चर ने कियां पहरे रावळा, पीसा लाग्या नी। हाँ, तो पीसा लाग्या, काई करां तो? मार्केट गी, पछे मार्केट खरीद ले आई हूँ। आओ, तू तो आपणे पूरी पहरती फिरिया कर, और तो क्यूं हुवे कोनी थांऊं काम धंधो तो। कोई पाणी पुणी पा दे। पहले यां बताओ, कपड़ा कियां लागे? पाणी तो पा दे। ठीक ही लागे, चोखी लागे। तू कोई पाणी उम्र में ये बताई। हाँ, ठीक, पाणी पावे तो पा, नी तो पछे कोई देख और। ल्याऊं। जानती लागी। मैं तो ल्याऊं दूजी। ल्यो, पाणी पियो। अरे। सुणो कोनी? हाँ। अरे, आपणे गांव में रामदेव जी महाराज धाम खुली है, बढ़िया बतावे। हाँ, तो काई करूँ मैं? दिया करे। हाँ। चलो, चलां। मैं तो कठी कोई धामां जाऊँ, कोई और जाऊँ। चलो, डावड़ा टिंगर करे, जी थोड़ी करिया करे। हाँ, नहीं, तू ही जा। मैं तो कोई कठी धामां धूमां कठी कोनी जाऊँ। मैं तो कोई दूजी ले रहा हूँ। एर थारे देख लियो डोढ। ठीक है तू। दूजी क्या ले रहा हूँ? महाराज के जावे मनोकामना पूरी कर दे। नहीं, तू ही करवा ले थारी मनोकामना पूरी। मैं तो कठी कोनी जाऊँ धामां, तू ही जा। आओ बेटा, आओ बेटा, आओ, आओ, आओ। नमो नारायण, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण। पायां लागूं बापजी। हाँ, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। मैं तो बड़ी दूर आयो बापजी, थारो नाम सुण्यो हूँ। भाई, बाबे री कृपा है, हुक्म करो। हुक्म करो काई बापजी, खासा साल होगी ब्याव करिया ने, कोई टिंगर टाबर बापरे कोनी। पर देखो, ये है बाबे री एक नारायण मेल दीजो। और बाबे की आ धाम है आपणे 1945 की। देखो, रामदेव जी की बापजी की धाम है, जोरदार नहीं है, देखो, एक आई कृपा है, देखो, थाने एक काम करीजो थे। एक नारियल मेल दीजो। नारियल मेल द्यां बापजी, चाहे हाँ, क्यों एक अगरबत्ती है ना, अगरबत्ती, पांच अगरबत्ती, मीठे तेल को दियो करणो। हाँ, कर द्यां। ठीक है, ओ ल्यो प्रसाद, टमाटर है। काई करणो बापजी प्रसाद को? कार्य पूरी हो जी आपकी। इने कणाक लेणो है? खाणो है इने। रात रात। 2 दिन राखणो है इने। 2 दिन और 7, 9 दिन राखणो है इने। हाँ। 8 दिन, 9 दिन के बाद में आपको संपूर्ण हो जासी। कोई काम है, कार्य आपको सफल हो, ठीक है। ठीक है बापजी, 9 दिन राखणो है इने। चालूं बापजी। 9 महीनों बच्चो हो जी आप, जाओ, तथास्तु। अरे आज तो टमाटर ताजो मिल्योड़ो रे, खा ल्यां। स्वाद ही ताजो है बेटो। हिल्योड़ो तो नहीं है बेटो, कोई ताळ तो नहीं में लगी है। गाड़ियां को भाई और गाड़ियां को जे रेट तो नहीं मिला दियो, कोई राम भरोसा है। स्वाद ही चोखो है। टमाटर जो स्वाद हो बेटो। पेट भरी को भूख लग गई, सिरों शौक हो गयो वास्ते में। खाने में स्वाद है। अजी सुणो कोनी रावणा? काई है? अठे मैं एक टमाटर मेल्यो नी। टमाटर मैं खा गयो। वो तो मने दियो महाराज। मने काई ठा, मने काई ठा महाराज दियो तने। अरे मेल्योड़ो, मने तो भूख लागी गयोड़ी, खा गयो। महाराज के तू खा लीजे सुबह थारे 9 महीने टाबर टिंगर हुजी। तो मैं काई करूँ, मैं तो खा गयो अब। जणा अब मैं काई करूँ बता, तने केवणो चीजे ने। मैं तो लारा ने काम करी, थने कणा कणा केऊं। तो मने ठा कोनी, मैं खा गयो, अब काई करां? है? वो तो महाराज मने दियो। अरे ये तो मने ठा हो, कीं कीं करी तू, ईं मांय मिलायोड़ो है ईं मांय। वो तो मरा दियो, मैं तने पूछ री की धाम। तो मैं थारो डोल पहली जाणो, मैं तो खायो जणे ही सोच्यो, की री की हुयो ईं रे मांय। एर मिलाइड़ो जणे ही म्हे लगी है। के कोनी? अब काई करूं? दुखे हो। हैं? ए ओ काई हो गयो? काई हो गयो थांके? एक आपरो सो आई गयो म्हारे तो पेट के। वो महाराज टमाटर तो मैं खाने दियो, वो थे खा लियो। अब काई हुई रो? थांके तो वही टिंगर है। अबे काई करूं मैं? थारो और म्हारो वो एक ही बात है, आपणो बस तो चाल जी। मरा दिया तू तो काटे रुला दिया ने। मरा दिया क्यों? आपणो बस तो चाल जी, थांको वो टिंगर, म्हारो वो एक ही बात। चाल जाए, मैं दुख पाऊं ने। दुख की कोन पाओ, चोखो सनीणो घालां थाने। अजवाण जमार द्यां। वाह, ठीक है जनाब, काई।